अभी हमने के बीच में परम मित्र हमने के विवेक बाबा गरमलपुर से उपस्थित बानी। एगो माला पहना के हम बाबा के स्वागत करो। एक दूसरा के पूरा हमने कहा जा। अब रवा झगड़ा लगावला से नानू होई हजाम बाभन के आजीवे से बनल बा हमनी के संगी रही तोरा माधा मोरम बाबा हम का कहें अभी हमें और अच्छा डालता नहीं बाकी ठीक है बा अपन अपन बुद्धि विवेक रवा पागल कोनो बने रवा तो संतोष पागल नहीं बुझा अपन दिमाग रवा निमन खटा होता नहीं हम हरेंद्र भैया के चाहो अच्छा गायब तब नगेंद्र भैया ये कुल संगीत के प्रेमी हो हां जी हम मार्केट में बानी तो गीत संगीत गा के बानी हम मजाक करी ले हम जानता नहीं के रवा से का कोइला को गाँव नहीं निमन होई न तो हम सदो शादी गाना गा लेते एगो मेहरारू पर जान के हम चुटकीला कह देनी कि हमारा संगे गावला में तो पार रवा पाइब ना तो कम से कम चुटकीला खींचल चल चलो तरतिया कट जाई तो हम राउर गाँव नहीं जमावे के फेर में बानी और रउआ हमारा के कहता नहीं कि हई हवा हव हवा 3 गो जातीय चलहाक भोले हजाम बुनियार आ कोईरी और बूढ़ा भाई और के आलू के पनीर खियौले बा तो मैं हमार का दोस्त बा चली हमरा के यहां हमरा के चुस्ता के व्यवस्था रवा के करा देब रवा चली खोल के ना मिली आड़ो के पानी रवा बाग हई केतनो दिन भूखा रह तो घास थोड़ी खाई रवा चुस्ता के प्रेमी हई तो चली सुबेरे हमरा के लिया जेती द्वार पर बाकी बाबा इतने से डर लगेला कि जहां खोई है बस उतने से डरानी ना तब कलाकार तो निमन है भैया यहाँ के खियौला पर पुण्य के काम होई अपना द्वार पे वो लंगड़ के खिया दी तो जानी करवा 2-4 गो गाय दान कर दे बाकी इतने से डर लगला कि भैया तारा के जहाँ खियावल जाए वो जो तू हो भी मुझ के बरोबर कर दे अब रवा लइका नहीं थी अब बुढ़ारी आ गई दाढ़ी बार पाकतिया तन ध्यान दे रवा गीत गाओ नहीं पा एक कली अरे बोलता इशारा में बुढ़ारी कुछ तैयारी करो जितना मऊ के निमन भाव कर देनी है कि देहाती जी का सारे को गाजीपुर के हो और कहलस कि भीष्म पितामह लिखा शिखंडी जाके खड़ा भइल हथियार ध देले बाबा हम औरी लोले बेहद मौग बनल चाहत नहीं हम तो तना हिलइबो करब त हमरा अंगुरी उतरी बनावे ना आई ई जे प्रैक्टिकल कइले बा उहे कर सकत बैठल बैठल ये कुल शोध कर तनी कार दाढ़ी पाक गइल चश्मा लाग गइल अब होर मने के बुझा एहे से कहता नहीं अरे बोलता इशारा में बुढ़ारी कुछ तैयारी बोलता इशारा में बुढ़ारी कुछ तैयारी ओहो कुछ तैयारी तोरा ओहो कुछ तैयारी कुछ तैयारी तोरा कुछ तैयारी तोरा बाल बच्चा के बियाह कर देने सियान हो गइल अभियो ले के बुद्धि रे और नहीं खेजा अभियो मौगा ये कहल जरूरी है अरे राम हो राम अब कहिया आई समझ कुछ तैयारी अब कहिया आई समझ कुछ तैयारी
गुड्डू बाबा बहुत बहुत रुपया पुरस्कार हमार का दिले बने हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार करम प्रणाम जंगली बाबा नर्सरी परिचय तो हम नीरज जी जी नीरज सिंह जी पंकज कुमार सिंह जी बहुत बहुत रुपया पुरस्कार दिले बने हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार अब है एगो लड़का बड़ा ई कहतर के अनहर लंगड़ के मेहरारू बड़ी सुंदर मिलेली से बुझाता कि जितना अनहर लंगड़ बाड़े सब कर मेहरारू के व्यवस्था इहे कइले बा अरे राम बड़ा भाई निमन चीज बा बाकी कुछ की संगीत अधिक होखे बात तनी कम होखे समय तनी अच्छा लगे समय कम काटल जाओ गेहूं में मुस्कोइल मिला के बेच दे तो बेचा जाए हरेंद्र भैया और मुस्कोइल में गेहूं मिला तो ना बेचे किने वाला बुर्बक नहीं खे हमन ले निमन निमन जानकार लोग विद्वान लोग बैठल बा आई बार हमरो लोग देखता रो रो देखता बार तो यूट्यूब के जमाना बा खोला पर भक दे फेंक देता अच्छा गावता हम तो बड़ा फेर में बानी करबा बाबा के दिल में ये दरवाजा पर कैसे रबा बसल बानी हम तो चुनाइला के फेर में नहीं कि 3 गो ब्यास रहल है हम चुना गए बानी हम अपना गावला पर चुनाइल बानी ई बाबा द्वार पर कैसे चुना गइल बानी हम ये फेर में बानी कि हे सरस्वती माई हे माई एबरे और गीत कोनो यूट्यूब पर बजावे लग का घरे बिना ईयरफोन के बा भैया नहीं अभी लगाई रे अभियंता टिपी फेंकता है जहां पर डलनी तो ये चालू है तो गवला पर चुनाइला में हम बड़ी अति प्रसन्न बानी कि प्रतिष्ठित दरवाजा पर रवो लेखा ब्यास चुना गइल बा न त रो सबके द्वार पर गौ नहीं होता भैया भैया रो सबके गौ नहीं होता बिना हारन के छावरा में हमरा संग द्वार पे पर बानी त ई भाग मानी हम बढ़ जाते बनाला से थोड़ी होला हमने के कहा ना बैठ हम सगरी बैठ के खा सकतनी रवो के यहाँ बैठ के खा ले हमारा के यहाँ केहू बैठ के खा ली हम कोनो तना गिरल जाते नहीं खी रवो के हम खा सकता नहीं हमारा के ले जाए में रवो कोनो लाग नहीं खाए बाकी रवो बड़े जाते हैं हम अपना क्या खियावे में सोची ले काहे वो जन जगह पर हम एगो कुत्ता पोसल रह हम उतना साफ सुथरा अपना के रख सकता रवो के रख देला पर कुत्तो ले बेहद गंदा जगह या कर दुख लगे वाली बात हमारा समय रतले बेसी के कहला हमने के तो बात ऐसा कह दिया कि 3 दिन रुआ खाना ना खाए बाकी रुआ के मानी ले रुआ से गौ नहीं जय दिन पर होखे हम हंसे खातिर रुआ से गौ नहीं गाइले मजा लेने रुआ से गीत गौ नहीं के ना तरह गाय की हम ना के कुछ रहे ई कहत है क्या जी बाबा हम सुबह रही के आ गइल हो सुबह रही के अब देखी जाना प्यास के संतोष पागल तू ही ना हो भैया अरे बाबा भाव लगता बैठल छोड़ा गोली गाला अरे सुना हूं दे बैठल छोड़ा गोली गाला अब पूजा करो जप माला बैठल छोड़ा गोली गाला करो जप छोड़ा गाली गाला पूजा करो जपमाला सीताराम अवध बिहारी कुछ तैयारी कर सीताराम अवध बिहारी कुछ तैयारी कर
अभिषेक बाबा हमार बहुत बहुत रुपया पुरस्कार हमरा के देनी, विकास बाबा हमार पुरस्कार देनी है। हार्दिक हार्दिक प्रणाम, जय जयकार बा। हमने के दुख सुख के साथी मित्र बड़ भाई हमरे बाबा गार्जियन अब प्रधान पद के प्रत्याशी बन गए, प्रतिनिधि बने, प्रधान प्रतिनिधि बने। तब जाए जब हो मुंह से निकल गए तो व्यर्थ ना जाला, वो तो भाग में नहीं कि पुरवा नहीं खे बहल न तो पुरवा के बहल रानी के रोल व्यर्थ ना जाए। कह दिल बनी तो बीता ही के बाद हम चाहता नहीं करो माथे विजय के तिलक लागे और वह स्वागत समारोह में हमने के गाय खाते आई जा। आदरणीय हमने के अंगद बाबा निकू सिंह जी अखैनी स्टेट बागी बलिया उत्तर प्रदेश जहाँ कहाँ देहाती कमलेश बहुत बहुत रुपया पुरस्कार मिलल हमारा अंगद बाबा के प्रेम में सौजन्य में रौरे बाबा बानी जी ना तो विधि के करम ना टेरी न तो हम ऐती ना मजाक नहीं ओह ओह कहा जाने का है गीत गाउन निमन बे तब कहे भड़कत रहो हमारा सगाव में भाई। हां आए नगेंद्र भैरव तो हमारा कहते चुकी बस देखत नरेंद्र भैया हां ई दो तीन को ब्याह सेक्शन बड़ा दो मुहा साफ भइल बा ई 6 महीना गावे ले आ 6 महीना अपन पोछिया एथिए में ढुका ले हम सबसे गाइले कमलदास कुंवर से गाइले अभियंता जी से गाइले शिव शंकर यादव से गाइले सुदर्शन यादव से गाइले रमाशंकर सिंह से गाइले बूढ़ा से गाइले अजीत हलचलो से गाइले प्रदुमन परदेसी से गाइले रोशन राज से गाइले हम हती चुकी लइको से गाइले। बाकी रउआ सबके का दिक्कत होता 6 महीना गावत तनी सब है आ 6 महीना अपन पोछिया एथिया में घुसावले जातनी सब ई हमारा बुझात नहीं है माने कौन कौन ना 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 फाटत या का ये सब नहीं चाहिए, ये सब नहीं चाहिए। गावत तरह दिल खोल के गाओ ना तो मत गाओ, रहने दीजिए। बाबा का मिस्त्री कुंदन बाबा गोपाल जी मिस्त्री हमारा अंगद बाबा का मिस्त्री बानी भाई पुरस्कार दिल बानी हार्दिक अभिनंदन बा। निकू सिंह जी और विक्की सिंह जी अच्छा विक्की कन्फाइन मालिक निकू सिंह बहुत बहुत रुपया पुरस्कार दिल बानी। हम जानी ले कि भैया जब गीत गाओ नहीं रह टाइट बिया तो केहू जी बाजार में आओ मार्केट में वो गोइबो न करी पूरा तरह से तलवार एथी तो करी ना रो बेमत होके तो झप गाई धुरपत गाई तेवड़ा गाई गजल गाई प्रसंग गाई जानकारी के बात करी ठुमरी गाई अगर और जवाब हम ना दी तो रउआ को ही कि ना देहाती और गणेश के बंदना अभी हम सुनाओ गणेश जी के मंदिर भी सुना तई हमके तो ठीक नहीं है हालांकि हम जानत नहीं अभियंता भैया में दोष नहीं है हमनी से 1000 ना दिया ई वो दोष बा तहरा में 1000 बख्शीश ना दिया गवाह हम रखल बनी हम तो राते फोन कइनी कि भैया अभियंता भैया एगो प्रोग्राम सट गइल बा रउआ संगे हां देखो हम भर सब प्रयास करब कि कट जाओ हां आई भर दिन प्रयास कइले बालो हां कि कट जाओ देहाती मत आवस हां बाकी का करो विधि के जहां कटे लायक रही हो जो न कटी यस जहां ना कटे कर रही कोनो बिहिया 9 तारीख के हैं कम ही तय करतर लो तो हम लोग अरे बाप रे बाप सुधर जालो अंगद बाबा हम लोग कहते रवा ना रहती तैयार दित लो बे बाकी ना देहाती दूसर चीज हवन जहां हमार जेबा हो जाता जेबे करो तो लोग कटला से कटाए के बनी ओहो तो लोग हम जतना गावत नहीं कोतना काटे में दिन व्यतीत करतर लोग नहीं कहिया ना काटे लो ओह तो हम लोग का जानतर लो तो हम लोग काटतर लो तो हम बैठे बनी ओ चलता हमारा पलक तक कौन चीज भी है भाव लगिका बहुत भइल बेटा नाती अन्ना जुड़ल भांति भांति बहुत भइल बेटा नाती नाता जुड़ल भांति बहुत भइल बेटा नाती नाता जुड़ल भांति भांति
कलना कन्हैया जी से यारी कुछ तैयारी कलना कन्हैया जी से यारी कुछ आदरणीय हमारे नीतीश बाबा अंगद बाबा के छोट भाई बने बहुत बहुत रुपया पुरस्कार हमने के बड़ भैया गार्जियन हमार हरेंद्र भैया बहुत बहुत रुपया पुरस्कार दिल बने हार्दिक अभिनंदन बा जय जयकार बा मानी जानी आदर भाव अमोछि पक दिहल ताव मानी जानी आदर भाव अमोछि पक दिहल मन जानी आदर भाव अमोछि पक दिहल ताव रख में मिल जाई रंगदार कुछ तैयारी अंगद बाबा हमार मधु मोबाइल जी जी